फांसी हो जाए, चाहे जेल में बेड़ दय, चाहे सरो दय, लेकिन ये आजादी के लड़ाई रुकने वाला नहीं है। बता दे सरकार, मैं ककरो तीर वसूली करे हूँ, बता दे सरकार, मैं ककरो तीर सूदखोरी करे हूँ, बता दे सरकार, मैं कोनो बहिनी मन ला छेड़े हूँ या अनाचार करे हूँ। मोर अपराध का है? सवाल करना, ये मोर लोकतांत्रिक और संवैधानिक अधिकार है। और ये भी अधिकार यदि छत्तीसगढ़िया मन नहीं मिले, पूछे हो ना, जेन ओकर मन के पुरखा मन बर सुरक्षा व्यवस्था ये प्रदेश के सरकार करे है, मुहैया कराए है, मोर पुरखा देवता मन के सुरक्षा व्यवस्था मुहैया नहीं करा सकत है। शहीद-ए-आजम शहीद वीर नारायण सिंह, भारत माता के लाल, छत्तीसगढ़ महतारी के मयारू बेटा के मूर्ति ला क्षत-विक्षत करके नगर पंचायत के मुखिया ह कचरा गाड़ी में फेंक के लेग जथे। एक ठन एफआईआर नहीं होय, धारा नहीं लगे। एला दू बार सजा अंग्रेजी हुकूमत दे, माखन बनिया के शिकायत में। फांसी में झुलइस जयस्तंभ चौक में, पार्थिव शरीर ला तोप से उड़ा दिस। अइसना दूसरा उदाहरण पूरा देश में नहीं मिले बहिनी। आज ओकर अपराधी भारतीय जनता पार्टी के टिकट से विधानसभा पहुंचथे। एकर ले बड़े विडंबना अउ का हो सकथे? मोर प्रदेश के प्रथम मुख्यमंत्री अजीत जोगी साहब, ओकर मूर्ति टोर फोर के फेंक देथे, खंडित कर देथे, जोड़ा जैतखाम ला काट दिए जाथे, अउ कोनो लेबर मन काटे हे कहे जाथे। गुरु घासीदास बाबा के फोटो ला शौचालय में चटकाए जाथे। ये हिमाकत कोन करत हे? काकर दम से होवत हे? डॉक्टर, सबले बड़े अपराध हे। तहीं अगर आन प्रदेश में जन्मे रितेच, त तोला फूल माला से नवाजे जातिस, शानदार मोहब्बत से रखे जातिस। और मैं तो ये भी सुने रहे हूँ, कोई पुलिस महकमा के बड़े अधिकारी कहे रिस कि जैसे वो सूदखोर थन, प्रकृति ल मांगथन, तरिया नदिया ल पूछथन, खेत खार ल पूछथन, धान पान ल पूछथन, अउ तो हमर गाय गरवा ल पूछथन, हमर छत्तीसगढ़ महतारी से हमर बेटी मन ल पूछथन। कौन सा धर्म में है? कौन सा धर्म में है? एमन धार्मिक उन्माद, छत्तीसगढ़ में सबले बड़े धार्मिक यदि कोनो हे, सबले बड़े हिंदुत्व यदि कहूँ हे, तो वो छत्तीसगढ़ महतारी के कोरा में हे। एमन बताही हिंदुत्व ला हमन ला। संगठन ह टूट जही, बिखर जही। ये संगठन के एक एक सेनानी अमित बघेल, एक अमित बघेल के जेल जाए से ये संगठन ला रंज मात्र भी फर्क नहीं पड़ने वाला है। अउ अगर मोर दोष साबित करही, तो माननीय न्यायालय मोला सजा दिही। भैया की सर्व समाज के जो रैली छत्तीसगढ़ पर लगातार आप मन बूता करत हो, आज सरकार हा आपला भगोड़ा घोषित कर दे हे, का कहू? मया है सरकार के, ये देश से बाहिर से आने वाला मन ला यहाँ के नागरिकता देवत हे, ये प्रदेश से बाहिर से आने वाला मन ला यहाँ बसावत हे। छत्तीसगढ़िया मन ला, जेन छत्तीसगढ़ महतारी के बेटा बेटी हें, भारत माता के लाल हें, ओकर मन के बेटा बेटी हे, तेन मन ला ये सरकार भगोड़ा घोषित करत हे। भारत माता के आजादी बर स्वतंत्रता संग्राम सेनानी मन का इही दिन बर भारत माता ला आजाद करेन? छत्तीसगढ़ महतारी के आंदोलन में का इही दिन बर हमर पुरखा देवता मन ये दिन बर आंदोलन करे हे? आज मैं न चोरहा आंव, न लबरा आंव, न मैं ककरो हत्या करे हूँ, न लूट करे हूँ, न बलात्कार करे हूँ, न कोनो किस्म के ये ढंग के बात नहीं करे हूँ। अब ये सरकार में बैठे नुमाइंदा मन, ये प्रशासन में बैठे नुमाइंदा मन धार्मिक कोलाहल करके मूल मुद्दा से भड़काए के, मूल मुद्दा से अलग करे के काम करथे। ये सरकार से मोर विनम्र निवेदन है, मैं ककरो पुरखा देवता ला, ककरो देवता धामी ला एक लाइन कुछु नहीं कहे। मैं सवाल सरकार से करे हूँ। मैं बार बार कहत हूँ ये बात ला, ये पुरखा मन जेन मन बाहिर से आए हैं बसुंदरा, तेकर मन के पुरखा मन के मूर्ति ह लगे हे, तेन मन कोन हे? अउ एकर मन के सुरक्षा व्यवस्था अतेक जाड़ काबर हे? मोर पुरखा देवता स्वतंत्रता संग्राम सेनानी गुरु पुरखा मन के हद तो तब हो जथे, जब छत्तीसगढ़ महतारी के अपमान होथे, त कोनो बेटा ह व्याकुल हो जही, जब कोनो महतारी के साथ में ढंग से दुराचार करी। हाँ, मैं पूछे हूँ, कोनो मेर एक शब्द गलत नहीं कहे हूँ। हमर छत्तीसगढ़िया में भाषा ला अगर नहीं समझे छत्तीसगढ़ी भाषा ला, तो ये ओकर मन के समस्या है। छत्तीसगढ़ी भाषा में तो हमर मन के गीत है, हमन तो अइसने हमर भाषा है। भाषा ला तो राजभाषा के दर्जा दे है, लेकिन भाषा ला अंतस में बसाए के काम न सरकार करे, न प्रशासन करे। ना आप अपराधी हो, ना कोई गुनाहगार हो, फिर भी आपके घर से लेके पूरा बाहर तक पुलिस के इतना भारी मात्रा में बल देखे बर मिलत हे, का कहू एला लेके आप? हेमलता, भारत माता के आजादी के दीवाना मन ला भी अपराधी कहाय अंग्रेजी हुकूमत ह। त का ओमन अपराधी रिहिन हे? ओमन ला तो सीधा फांसी में झुला देवत रिहिन हे। उहू मन ला भगोड़ा घोषित करे, उहू मन ह भूमिगत होवत रिहिन हे। गोरा अंग्रेज मन ला तो हमर पुरखा मन सबक सिखा के देश ले खेदार दे हें। ये करिया अंग्रेज मन के ज्यादा दिन तक अत्याचार नइ चलय। ये करिया अंग्रेज मन के हुकूमत चलत हे, अउ एमन ह भगोड़ा घोषित करत हे, एमन अपराधी कहत हे। अगर छत्तीसगढ़ महतारी के आजादी बर, छत्तीसगढ़िया भाई बहिनी मन के लोकतांत्रिक और संवैधानिक अधिकार बर मोला काम बुता करइया मन ला अगर अपराधी कहत हे, तो ये अपराध जब तक जिंदा रहूं तब तक करहूं। के बार पुलिस भेजही, के बार अरेस्ट करही, अउ जतका पुलिस सब्बो छत्तीसगढ़िया हे। जब मैं आत्मसमर्पण करे बर गे हंव, तो पुलिस महकमा अइसे ढंग के व्यवहार करे हे, जइसे कोई चोरहा लबरा हे, अइसे धक्का मुक्की करे, जइसे कोई पाकिट मार हे। स्वतंत्रता संग्राम सेनानी परिवार से आथंव, जेन पुरखा देवता मन बूता ला आधा छोड़ के गे हे, वो बूता ला छत्तीसगढ़िया क्रांति सेना के माध्यम से, जोहार छत्तीसगढ़ पार्टी के माध्यम से सरलग सबो सेनानी मन करत हें। सबो मन अपराधी हें। अगर अपराधी सबो मन हे, तो ये सरकार के जेल में जगह नहीं बाँचे। भैया, आपके ऊपर डबल गाज गिरे असन होगे, आज महतारी भी खतम होगे, आपके विषय में आप का कहोगे? ये मोर बर अपूरणीय क्षति हे, ये शोक के समय बहिनी, मोला तो बोलना नहीं चाहिए, मैं बोले की स्थिति में भी नहीं हूँ, लेकिन अंतस के जेन पीरा हे, तब तक नहीं माढ़य, जब तक मोर छत्तीसगढ़िया बहिनी भाई मन ला ओकर मन के संवैधानिक अधिकार नहीं मिल जाए। मोर महतारी सही मयारुक महतारी विश्व में हो ही नहीं सके। अंतिम समय में भी मोर बारे में मोर बर बोलत बोलत चल दीच, मैं अभागा बेटा, मैं नालायक बेटा, अपन महतारी तीर अंतिम समय में नहीं रह पाया। एकर ले बड़े दुर्भाग्य का होही मोर बर? लेकिन मैं एक तरफ अउ सोचथंव बहिनी, भारत माता के आजादी बर मोर पुरखा मन एकर ले बड़े बड़े बलिदान दे हे। अब समझ में आथे स्वतंत्रता संग्राम सेनानी मन कैसे दीवाना होकर के, पागल होकर के भारत माता के आजादी बर भिड़े रहिन। अब समझ में आथे, मोर पिताजी ल गंवा डरे हूँ, मोर महतारी ल गंवा डरे हूँ, मोर मन आहत हे, मोर मन व्याकुल हे, मोर महतारी के थोड़ बहुत जेन आखिरी मया पाना रहिस हे, जेन ओकर सेवा कर लेते हूँ, ओला नहीं कर पाए। मोर जीवन भर बर मोर करेजा में, अंतस में करिया दाग बरोबर रही। महतारी के दूध के कर्जा नहीं चुका सके, कोनो नहीं चुका सके, लेकिन महतारी भुइयां के कर्जा चुकाए के कोशिश सरलग चलत रही। अउ मोर महतारी ल जब मैं देखथंव छत्तीसगढ़ महतारी अउ भारत माता ल, त मोर महतारी मोला ओमा दिखथे। अउ उही महतारी बर मैं जीहंव, अउ उही महतारी बर मैं मरहूं, चाहे फांसी हो जाए, चाहे जेल में बेड़ दय, चाहे सरो दय, लेकिन ये आजादी के लड़ाई रुकने वाला नहीं है। बता दे सरकार, मैं ककरो तीर वसूली करे हूँ, बता दे सरकार, मैं ककरो तीर सूदखोरी करे हूँ, बता दे सरकार, मैं कोनो बहिनी मन ला छेड़े हूँ या अनाचार करे हूँ। मोर अपराध का है? सवाल करना, ये मोर लोकतांत्रिक और संवैधानिक अधिकार है। और ये भी अधिकार यदि छत्तीसगढ़िया मन नहीं मिले, पूछे हो ना, जेन ओकर मन के पुरखा मन बर सुरक्षा व्यवस्था ये प्रदेश के सरकार करे है, मुहैया कराए है, मोर पुरखा देवता मन के सुरक्षा व्यवस्था मुहैया नहीं करा सकत है। शहीद-ए-आजम शहीद वीर नारायण सिंह, भारत माता के लाल, छत्तीसगढ़ महतारी के मयारुक बेटा के मूर्ति ला क्षत विक्षत करके नगर पंचायत के मुखिया ह कचरा गाड़ी में फेंक के लेग जथे। एक ठन एफआईआर नहीं हुए, धारा नहीं लगे, जबकि राष्ट्रद्रोह के मुकदमा लगना चाहिए। ये ऐसे शहीद है, जेला दू बार सजा अंग्रेजी हुकूमत दे हे, माखन बनिया के शिकायत में। फांसी में झुलाइस जय स्तंभ चौक में, पार्थिव शरीर ला तोप से उड़ा दिस। अइसना दूसरा उदाहरण पूरा देश में नहीं मिले बहिनी। आज ओकर अपराधी भारतीय जनता पार्टी के टिकट से विधानसभा पहुंचथे। एकर ले बड़े विडंबना अउ का हो सकथे? मोर प्रदेश के प्रथम मुख्यमंत्री अजीत जोगी साहब, ओकर मूर्ति टोर फोर के फेंक देथे, खंडित कर देथे, जोड़ा जैतखाम ला काट दिए जाथे, अउ कोनो लेबर मन काटे हे कहे जाथे। गुरु घासीदास बाबा के फोटो ला शौचालय में चटकाए जाथे। ये हिमाकत कोन करत हे? काकर दम से होवत हे? डॉक्टर खूबचंद बघेल, स्वतंत्रता संग्राम सेनानी, छत्तीसगढ़ राज के सपना देखइया मोर पुरखा, ओकर मूर्ति में कालिख पोत दिए जाथे। सरलग मोर पुरखा देवता मन के, मोर गुरु मन के, संत कवि पवन दीवान जी के ब्रह्मलीन होए के बाद छत्तीसगढ़िया मन के दान में दे ओकर आश्रम ला तात्कालीन संस्कृति मंत्री, भारतीय जनता पार्टी सरकार के तात्कालीन संस्कृति मंत्री यूपी के महाराज मन ला वो आश्रम ला दे के कुत्सित प्रयास करथे। ये अपराध कोन करत हे? आपराधिक गतिविधि ल कोन करत हे? मोला अपराधी कथे। का ये सवाल मोला पूछे के अधिकार नहीं? संविधान, बाबा साहब भीमराव अंबेडकर मोला ये संवैधानिक अधिकार दे हे पूछे के, कि मोर पुरखा देवता मन के अपमान करे के हिमाकत कोन करत हे? आज तक सीसीटीवी फुटेज जारी नहीं होए कि कोन छत्तीसगढ़ महतारी के मूर्ति टोरे के हिमाकत कोन करत हे। गर्दन काट देना, एकर मन के घृणा के स्तर ला देखो। अउ धार्मिक उन्माद बगरावत हे मन, एकर मन तीर कोई काम नहीं है तो धार्मिक उन्माद बगराना है। अउ धार्मिक उन्माद बगरा करके, अउ तोर चैनल के माध्यम से मैं कहना चाहत हूं बहिनी, सिंधी समाज अउ मारवाड़ी समाज भारतीय जनता पार्टी के राजनीति के शिकार होए। मैं सवाल वो समाज से करेच नहीं हूं, मैं सवाल सरकार से करे हूं, लेकिन सरकार के पास जवाब नहीं है, तो ये दोनों समाज के कंधा में रख के बंदूक चलाए के काम सरकार करत है। अच्छा, एक ठन अउ बात है, आज जब मैं वहाँ पर रहे हूँ, कवरेज, जब आपकी गिरफ्तारी होत रहिस हे बाहर देवेंद्र नगर थाना में, जब आप पुलिस से पूछे, तो कैसे कहे जात रहिस हे कुछ कुछ अन्य लोग के द्वारा कि ओकर माता के स्वर्गवास होए और वो जानबूझ के आज टीआरपी बर या प्रचार बर भी अपन गिरफ्तारी ल दे। भाई, मोला माफ करहू, मैं प्रधानमंत्री नो हों ये देश के। मैं नौटंकी नहीं, मोर महतारी के मरना नौटंकी हो गए मन ला। मन ते अतेक संवेदनहीन हो गए हे मन। मोर तो घोषणा पहिली से रहे, मैं 5 तारीख के मरहूं। तेकर बाद भी ये ढंग के बात, ये बात के जवाब देना मैं उचित नहीं समझंव। एमन संवेदनहीन हे, एमन या तो महतारी से मया नहीं करे, अपन महतारी के मया ला महसूस नहीं करे, पता नहीं एमन कहाँ से आए हे, काकर पेट से पैदा होए हे, जेन मन ये ढंग के बात करथे। दूसरा चीज कि बहुत सारा ऐसे मामला, ऐसे बयान में, एफआईआर में एक जगह क्लब करे गए और आपके मामला में ऐसे कुछ नहीं करे जाते। लोकतंत्र में, संविधान में मैं माननीय न्यायालय के ऊपर मोला पूरा भरोसा है, मोला न्याय मिलही। उच्चतम न्यायालय हो, चाहे उच्च न्यायालय हो, चाहे छत्तीसगढ़ के न्यायालय हो, हमन संविधान ला मानने वाला हन, हमन लोकतंत्र ला जीने वाला हन। अउ अगर मोर दोष साबित करही तो माननीय न्यायालय मोला सजा दिही। भैया, अभी सर्व समाज के जो रैली जो आज निकलने वाला रहिस हे, ओला भी रोक दिए गए। ओकर से पहले भी छत्तीसगढ़िया मांग ला लेके कई बार रैली जो होए छत्तीसगढ़िया समाज करे, जेला रोके गए, मैं का कहूँ आप? लोकतंत्र खत्म है, संविधान ला एमन बारे के काम करत है। उही अन्य बाहिर के बसुंदरा समाज मन जब रैली निकालथे तो कोई रोका छेका ये पुलिस नहीं करे, ये सरकार नहीं करे। लेकिन जब जब छत्तीसगढ़िया समाज अपन लोकतांत्रिक अधिकार ला, अपन संवैधानिक अधिकार बर रैली निकालथे, अबे लोकतांत्रिक अधिकार है मोर्चा निकालना, अपन आंदोलन करना शांतिपूर्ण ढंग से, लोकतांत्रिक ढंग से। ये सरकार लोकतंत्र ला खत्म कर रसातल में चल दे हे लोकतंत्र, संविधान खत्म है, खतरा में है संविधान। मोर छत्तीसगढ़िया समाज गंगा मनाथे, अमित बघेल के समर्थन में नहीं आए कोनो। वो मन आए हे छत्तीसगढ़िया मन के अधिकार ला कैसे बार बार टारे जाथे, कोशिश करे जाथे खत्म करे के, ओला लेकर के समूचा छत्तीसगढ़िया समाज आंदोलित होकर के महामहिम राज्यपाल, चूंकि हमर संवैधानिक मुखिया होथे महामहिम राज्यपाल, राज्यपाल के पास अपन आवेदन भी नहीं दे सके। माने छत्तीसगढ़ में चलत का है? पांचवी अनुसूची क्षेत्र है, बिना ग्राम सभा के अनुमति के फिर से 7.5 लाख पेड़ काटे जाही। अच्छा, कहाँ? आज आप गिरफ्तारी दे हो, तब आप ला झूमा झटकी करके खींच तान के लेके गिस हे थाना के अंदर। एकर ले पहले जब करणी सेना के जो अध्यक्ष रहिस हे, वो गिरफ्तारी दे बर आइस, तो ओला पूरा सम्मान पूर्वक वहाँ पर अग्रिम जमानत लेके आए रहिस। जो कि दूसरा प्रदेश के हरे। ये प्रदेश में तोर गलती यही है कि ते छत्तीसगढ़ महतारी के कोख से पैदा हो हच, ओकर कोरा म जन्मे हच। यही तोर सबले बड़े अपराध है। तहीं अगर आन प्रदेश में जन्मे रहितेच, त तोला फूल माला से नवाजे जातिच, शानदार मोहब्बत से रखे जातिच। और मैं तो ये भी सुने रहे हूँ, कोई पुलिस महकमा के बड़े अधिकारी कहे रहिस कि जैसे वो सूदखोर के रैली निकली। रैली नहीं कहे नोनी ओला, जुलूस कथे, जुलूस निकाले हे, तइसने अमित बघेल के भी जुलूस निकलना चाहिए। मैं तो हर्षित हो गए रहूं, उल्लासित हो गए रहूं कि वाह, अमित बघेल के जिन दिन जुलूस निकलही, चप्पले उतारही, कपड़ा ल उतारही, मोर जुलूस निकलना चाहिए। अच्छा, अपन हम मोर मौत के जुलूस तो बाद में निकलही, जीते जिया जेन दिन मोर जुलूस निकल जही, उही दिन समझ लो छत्तीसगढ़ महतारी आजाद हो जाए। जब हम ना देवेंद्र नगर थाना में डॉक्टर अजय जी से घलोक बात करते हैं, बाइट लेवत रहे ओकर, तो ओला भी खींच के लेगे कोई दो पुलिस वाला मन। मया करथे डॉक्टर साहब से, हमर मुखिया है हमर संगठन के, बहुत अगाध मया करथे ये सरकार, ये प्रशासन, ये पुलिस महकमा, बहुत मया करथे। अब एमा मैं का कह सकत हूँ? जब छत्तीसगढ़िया मन अपन छत्तीसगढ़ महतारी के जब एक मुद्दा जब उठिस हे, विवाद बनिस हे, तो लोगन मन कहत रहिन हे कि ये आप हिंदुत्व के बात नहीं करो, आप ये छत्तीसगढ़ महतारी के आड़ लेके राजनीति करत हो, कोई आप हिंदुत्व के बात नहीं करो, एमे का कहू आप? शीतला दाई ह काकर हे, महमाई ह काकर हे? कोन मन मानथे? जेन मन ये बात ला कथे ना, तेन मन ला जरा पूछ लेना। हमन शीतला दाई ल मानथन, महमाई ल मानथन, महावीर ल मानथन, बूढ़ा देव ल मानथन, ठाकुर देव ल मानथन, कुल देवता ल मानथन, पुरखा देवता ल मानथन, प्रकृति ल मानथन, तरिया नदिया ल पूजथन, खेत खार ल पूजथन, धान पान ल पूजथन, अउ तो हमर गाय गरवा ल पूजथन, हमर छत्तीसगढ़ महतारी से हमर बेटी मन ल पूजथन। कौन सा धर्म में है? कौन सा धर्म में है? एमन धार्मिक उन्माद, छत्तीसगढ़ में सबले बड़े धार्मिक यदि कोनो हे, सबले बड़े हिंदुत्व यदि कहूँ हे, तो वो छत्तीसगढ़ महतारी के कोरा में हे। एमन बताही हिंदुत्व ला हमन ला। हमन जब भी तरिया नदिया नहाए बर जाथन, तो पांच पसर पानी पहले सूरज नारायण ला रोज देथन। एमन बताही, नदिया तरिया के पांव परथन, प्रकृति देव के पांव परथन। सबले बड़े धर्म यदि ये पूरा विश्व में कुछ है, तो प्रकृति के धर्म है। और ये जेन मन हिंदू के बात करने वाला, हिंदू के सरकार बनाने वाला मन प्रकृति देवता के विनाश करत हे। कौन हिंदू के विरोधी है और कौन हिंदू के समर्थक है, ये बात डगडग ले छत्तीसगढ़िया मन समझत हे। धार्मिक उन्माद बगरा करके राजनीति एमन करथे। आपके जेल जाए से आपके जो छत्तीसगढ़िया जोहार पार्टी है, कहीं बिखर तो नहीं गई? अउ मजबूत होथे बहिनी, सेनानी मन देखत हव, अतका तिहार बरोबर आए हैं लइका मन। मोला तो बाद में पता चलिस कि मोर महतारी नहीं रहिस, लेकिन लइका मन हर थाना, हर जगह में सिर्फ और सिर्फ छत्तीसगढ़िया क्रांति सेना, जोहार छत्तीसगढ़ पार्टी के सेनानी मन दिखत रहिन। पुलिस ला निवेदन करे ल पड़ गे डॉक्टर अजय यादव जी से, पुलिस ला निवेदन करे ल पड़ गे शिवेंद्र वर्मा जी ला कि भैया अपन सेनानी मन ला शांत करो, समझाओ। ये दीवानगी ला देख करके लगथे बहिनी कि ये संगठन ह टूट जही, बिखर जही? ये संगठन के एक एक सेनानी अमित बघेल, एक अमित बघेल के जेल जाए से ये संगठन ला रंज मात्र भी फर्क नहीं पड़ने वाला है। ये संगठन के जतका भी सेनानी बहिनी भाई मन हे, वो छत्तीसगढ़ महतारी के बेटा बेटी हे, अउ ओमन अपन माटी के कर्जा ला चुकाए के किरिया खा के निकले। तो जेन मन अगर सोचत होही कि इसे होही, देख लूहू, मोर अंदर रहे के बाद भी, मोर जेल के अंदर रहे के बाद भी ये संगठन ला कोई, ओकर सेहत ला कोई फर्क नहीं पड़ने वाला है। जोहार।